अधिभ्यः द्यामग्रेणास्पृक्ष आन्तरिक्षं मध्येनाप्राह पृथिवीमुपरेणादृग्मुहिः जाते धामान्युष्मसि गमध्ये यत्र गावो भूरिशृङ्गा अयासः अत्राह तदुरुगा यस्य विष्णोः परमं पदमवभारि भूरि ब्रह्मवनित्वा क्षत्रवनिरायस्कोखवनि प्रजुहामि ब्रह्मदृग्गुंह क्षत्रं दृग्गुंहायुर्दृग्गुंह प्रजां दृग्गुंह विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य जुज्याः सखा तद्विष्णोः परमं पदग्ं सदा पश्यन्ति सूरयाः दिवीव चक्षुरा ततं परिवीरसि परित्वा दैवीर्विशो व्ययन्तां परिमञ्जजमानग्मुरायो मनुष्याणां दिवः सूनुरस्येखते पृथिव्याल्लोक आरण्यस्ते पशुः उपावीरस्युपदेवान् दैवीर्विषाः प्रागुरुषिजो वह्नितमान्न देवत्वष्टर्वसुरमहव्याते स्वदन्तं रेवतीरमध्वं बृहस्पते धारयावसूनि रेतस्य त्वा देवहविः पाशेन प्रतिमुञ्चामि धरेखामानुखाः देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्याम् अग्निकोमाभ्यञ्जुष्टन्नियुनज्मि अभ्यस्त्वौखधिभ्यो नुत्वा मातामन्यतामनुपितानुभ्राता सगर्भ्योऽनुसखा सयूथ्यः अग्निकोमाभ्यां त्वा जुष्टं प्रोक्षामि अपाम्पेरुरस्यापो देवीः स्वदन्तु स्वात्तञ्चित्सद्दे वहविः सन्ते प्राणो वातेन गच्छताग्मुसमङ्गानि जजत्रैः सञ्जज्ञपतिराशिखा घृतेनाक्तौ पशुंस्त्रायेथाग्मुरेवति जजमाने प्रियन्धा आविश उरोरन्तरिक्षात् सजूर्देवेन वातेनास्य हविखस्त्मना जजसमस्य तन्वा भव वरेखो वरेखीयसि यज्ञे यज्ञपतिन्धाः स्वाहा देवेभ्यो देवेभ्यः स्वाहा माहिर्भूर्मा प्रेदा कुर्नमस्त आताना नर्वाप्रेहि घृतस्य कुल्या उपरेतस्य पथ्या अनु देवीरापः शुद्धावोढ्वग्ं सुपरिविष्टा देवेषु सुपरिविष्टावयं परिवेष्टारो भूयास्म वाचन्ते शुन्धामि प्राणन्ते शुन्धामि चक्षुस्ते शुन्धामि श्रोत्रन्ते शुन्धामि नाभिन्ते शुन्धामि मेढ्रन्ते शुन्धामि पायुन्ते शुन्धामि चरित्रांस्ते शुन्धामि मनस्त आप्यायतां वाक्त आप्यायतां प्राणस्त आप्यायतां चक्षुस्त आप्यायताग्श्रोत्रन्त आप्यायतां जत्ते क्रूरञ्जदास्थितं तत्त आप्यायतान्निष्ट्यायतां तत्ते शुध्यतु शमहोभ्यः ओखधेत्राय स्वस्वधिते मयि नग्हिग्गुंसीः रक्षसां भागोऽसि निरस्तग्गुं रक्ष इदमहग्गुं रक्षोभितिष्ठामिदमहग्गुं रक्षो बबाध इदमहग्गुं रक्षोधमन्तमो नयामि घृते नद्या वा पृथिवी प्रोर्णुवाधां वायोऽव्यस्तोकानामग्निराज्यस्य वेतु स्वाहा स्वाहा कृते ऊर्ध्वनभसं मारुतं गच्छतं इदमापः प्रवहतावद्यं च मलं च जत जच्चाभिदुद्रोहानृतं जच्च शेपे अभिरुणम् आपो मा तस्मादेन सह पवमानश्च मुञ्चतु सन्ते मनो मनसा सम्प्राणः प्राणेन गच्छताम्
रेडस्यग्निष्ट्वा श्रीणात्वा पस्त्वा समरिणन्वा तस्य त्वाध्राज्ये पूष्णो रग्गुज्या ऊक्मणोऽभ्यतिखत्प्रयुतन् द्वेखाः घृतं घृतपावानः पिबतब्वसां वसा पावानः पिबतान्तरिक्षस्य हविरसि स्वाहा दिशाः प्रदिश आदिशो विदिश उद्दिशो दिग्भ्यः स्वाहा ऐन्द्रः प्राणो अङ्गे अङ्गे निदिध्यदैन्द्र उदानो अङ्गे अङ्गे निधीतः देवत्वष्टर्भूरिते सग्ं समेतु स लक्ष्माद्विकुरूपं भवाति तमवसे सखायो नुत्वा माता पितरो मदन्तु समुद्रं गच्छ स्वाहान्तरिक्षं गच्छ स्वाहा देवगुं सवितारं गच्छ स्वाहा मित्रावरुणौ गच्छ स्वाहा होरात्रे गच्छ स्वाहा छन्दागुंसि गच्छ स्वाहा द्यावा पृथिवी गच्छ स्वाहा यज्ञं गच्छ स्वाहा सोमं गच्छ स्वाहा दिव्यन्नभो गच्छ स्वाहाग्निं वैश्वानरं गच्छ स्वाहा मनो मे हार्दिजच्छ दिवन्ते धूमो गच्छतु स्वर्ज्योतिः पृथिवीं भस्मना प्रेण स्वाहा मापो मौखधीरेहिग्ंसीर्धाम्नो धाम्नो राजंस्ततो वरुणनो मुञ्च जदाहुरग्न्या इति वरुणेति शपामहे ततो वरुणनो मुञ्च सुमित्रियान आप ओखधयाः सन्तु दुर्मित्रियास्तस्मै सन्तु योऽस्मान् द्वेष्टियं च वयं विक्मः हविक्मतीरिमा आपो हविक्माउ आविवासति हविक्मान् देवो अध्वरो हविक्माउ अस्तु सूर्याः अग्नेर्वोपन्नगृहस्य सदसि सादयामीन्द्राग्न्योर्भा गधेयस्थमित्रावरुणयो गधेयस्थ विश्वे खान्देवानाम्भ गधेयस्थ अमूर्जा उपसूर्ये जाभिर्वा सूर्याः सह तानो हिन्वन्त्वध्वरम् हृदे त्वा मनसे त्वा दिवे त्वा सूर्यायत्वा ऊर्ध्वमिममध्वरं दिवि देवे कुहोत्रायच्छ सोमराजन् विश्वास्त्वम् सोमराजन् विश्वास्त्वं प्रजा उपावरो हविश्वास्त्वां प्रजा सोमराजन् विश्वास्त्वं प्रजा उपावरो हविश्वास्त्वां प्रजा उपावरो हन्तु शृणोत्वग्निः समिधा हवं मे शृण्वन्त्वापोधिखणाश्च देवीः श्रोताग्रावाणो विदुखो न जज्ञग्ं शृणोतु देवाः सविता हवं मे स्वाहा देवीरापो अपान्नपाद्यो व ऊर्मिरेह विख्य इन्द्रियावान्मदिन्तमः तन्देवेभ्यो देवत्रा दत्तशुक्रपेभ्यो जेखाम्भ गस्थस्वाहा कारे क्षीरसि समुद्रस्य त्वाक्षित्या उन्नयामि कारे क्षीरसि समुद्रस्य त्वाक्षित्या उन्नयामि समापो अद्भिरग्मत समो खधीभिरोखधीः जमग्ने पृत्सुमर्त्यमवाब्वाजे खुजञ्जुनाः सजन्ता शश्वतीरिखाः स्वाहा देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्याम्
आददे रावासि गभीरमिममध्वरं क्रेधीन्द्राय सुखूतमम् उत्तमेन पविनोर्जस्वन्तं मरुवन्तं पयस्वन्तं निग्राभ्यास्थदेवश्रुतस्तर्पयत मनो मे तर्पयत वाचं मे तर्पयत प्राणं मे तर्पयत चक्षुर्मे तर्पयत श्रोत्रं मे तर्पयतात्मानं मे तर्पयत प्रजां मे तर्पयत पशून्मे तर्पयत गणान् मे तर्पयत गणा मे मावित्रेखन्न इन्द्राय त्वा वसुमते रुद्रवत इन्द्राय त्वा नित्यवत इन्द्राय त्वाभिमातिघ्ने शेनाय त्वा सोमभृतेघ्नये त्वा रायस्पोखदे जत्ते सोमदिविज्योतिर्जत्पृथिव्याञ्जदुरावन्तरिक्षे तेनास्मै यजमानायोरुराये कृध्यधिदात्रे वोचाः श्वात्रास्थवृत्रतुरो राधो गूर्ता अमृतस्य पत्नीः तादेवीर्देवत्रे मञ्जन्यन्नयतो बहुताः सोमस्य पिबत माभिर्मा संविक्था ऊर्जन्धत्स्वधिखणे विड्वि सति विडयेथा मूर्जन् दधाथाम् पाप्मा हतो न सोमः प्रागपागुदगधराक् सर्वतस्त्वादिश आधावन्तु अम्बनिःपरसमरीर्विदाम् वमङ्गप्रशग्ंसिखो देवाः शविष्ठमर्त्यं तत्त्वदन्यो मघवन्नस्ति मर्डितेन्द्रब्रवीमीते वचाः हरिः ॐ वाचस्पतये पवस्ववृष्णो अग्निशुभ्याङ्गभस्तिपूताः देवो देवेभ्यः पवस्वजे खाम्भागोऽसि मधुमतिर्न इखस्क्रेधि जत्ते सोमादाभ्यन्न मजाग्रेवि तस्मै ते सोम यस्वाहा स्वाहोर्वन्तरिक्षमन्वे यस्वाङ्क्रेतोऽसि विश्वेभ्य इन्द्रियेभ्यो दिव्येभ्यः पार्थिवेभ्यो मनस्त्वाष्टु स्वाहा त्वा सुभव सूर्या यदेवेभ्य स्वामरीचिपेभ्यो देवाग्नुषोजस्मै त्वेडे तत्सत्यमुपरिप्लुता भङ्गेन हतोऽसौ फट्प्राण यत्त्वाव्यानायत्वा उपयाम गृहीतोऽस्यन्तर्जच्छमघवन् पाहि सोमम् उरुख्यराय एखो जजस्व अन्तस्तेद्या वा पृथिवी दधाम्यन्तर्दधाम्यर्वन्तरिक्षम् सजुर्देवेभिरवरैः परैश्चान्तर्जामे मघवन्मादयस्व स्वाङ्क्रेतोऽसि विश्वेभ्य इन्द्रियेभ्यो दिव्येभ्यः पार्थिवेभ्यो मनस्त्वाष्टु स्वाहा त्वा शुभव सूर्याय देवेभ्यस्त्वा मरीचिपेभ्य उदानाय त्वा आवायो भूखशुचिपा उपनः सहस्रन्ते नियुतो विश्ववार उपोते अन्धो मध्यमयामि यस्य देवदधिखे पूर्वपेयं पायवेत्वा इन्द्रवायु इमे सुता उपप्रयोभिरागतम् इन्दवो वामुषन्तिः उपयाम गृहीतोऽसि वायव इन्द्रवायुभ्यां त्वैखतेजो सजोखोभ्यां त्वा अयं वां मित्रा वरुणा सुताः सोम रेता वृधा ममेदिह श्रुतगुहवम् उपयाम गृहीतोऽसि मित्रा वरुणाभ्यां त्वा प्रायावयग्नुसवाग्नु सोमदेम हव्येन देवा जवसेन गावः तान्धेनुं मित्रा वरुणा जुवन्नो विश्वाः धत्तमनपस्फुरन्ति मेखतेजो निर्ऋतायुभ्यां त्वा जावाङ्कषा मधुमत्यश्विना सूनृतावती तया जन्यं मिमिक्षताम्
तयाजन्यं मिमिक्षतम् उपयाम गृहीतोऽस्यश्विभ्यां त्वैखतेजो निर्माद्भिभ्यां त्वा तं प्रत्नथा पूर्वथा विश्वथेमथा ज्येष्ठता तिम्बरेहि खदग्स्वर्भिदं प्रतीचीनं व्रजनन्दोहसे धुनिमा शुञ्जयन्तमनुया सुवर्धसे उपयाम गृहीतोऽसि षण्डा यत्वैखतेजो निर्वीरतां पाह्यवमृष्टाः षण्डो देवास्त्वा शुक्रपाः प्रणयन्त्वनाधृष्टासि सुवीरो वीरान् प्रजनयन् परिजभिरायस्पोरेखेण जजमानम् संजग्मानो दिवा पृथिव्या शुक्रः शुक्रशोचिखानिरस्ताः षण्डाः संजग्मानो दिवा पृथिव्या शुक्रः शुक्रशोचिखानिरस्ताः षण्डाः शुक्रस्याधिष्ठानमसि अच्छिन्नस्य ते देवसोमसुवीर्यस्य राजस्पोखस्य ददिता रहस्याम सा प्रथमा संस्कृतिर्विश्ववारा सप्रथमो वरुणो मित्रो अग्निः सप्रथमो बृहस्पतिश्चिकित्वांस्तस्मा इन्द्राय सुतमा जुहोत स्वाहा त्र्यम्पन्तु होत्रा मध्वोजाः स्विष्टाजाः सुप्रीताः सुहुताजत्स्वाहायाडग्नीत अयं वेनश्चोदयत् वृष्णिगर्भाज्योतिर्जरायुरजसोऽब्धिमाने इममपाग्नुसङ्गमे सूर्यस्य शिशुन्नविप्रा मतिभिरिहन्ति उपयाम गृहीतोऽसि मर्कायत्वा मनो न जे खुहवने खुतिग्मं विपाः शच्यावनुथो द्रवन्त आयाः शर्जाभिस्तु विद्रम्णो अस्याश्री नीतादिशङ्गभस्तावेखतेजो निः प्रजाः पाह्यवमृष्टो मर्को देवास्त्वा मन्थिपाः प्रणयन् त्वनाधृष्टासि सुप्रजाः प्रजाः प्रजनयन् परिजभिरायस्पोखे न जजमानम् संजग्मानो दिवा पृथिव्या मन्थि शोचिखा निरस्तो मर्को मन्थिनोऽधिष्ठानमसि ये देवासो दिव्येकादशस्थ पृथिव्या मध्येकादशस्थ अप्सुक्षितो महिनैकादशस्थ ते देवासो यज्ञमिमञ्जुखध्वम् उपयाम गृहीतोऽस्याग्रयणो स्वाग्रयणः पाहि यज्ञपतिं विष्णुस्त्वामिन्द्रियेण पातु विष्णुं त्वं पाह्यभिसवनानि पाहि सोमः पवतेऽस्मै ब्रह्मणेऽस्मै क्षत्रयास्मै सुन्वते जजमानाय पवत इख ऊर्जे पवतेभ्य ओखधिभ्यः पवते द्यावा पृथिवीभ्यां पवते सुभूताय पवते विश्वेभ्यस्त्वा देवेभ्य एखतेजो निर्विश्वेभ्यस्त्वा देवेभ्यः उपयाम गृहीतोऽसीन्द्राय त्वा बृहद्वते वयस्वत उक्भ्यस्त्वा देवाव्यञ्जन्यस्यायुखे गृह्णामि मित्रावरुणाभ्यां त्वा देवाव्यञ्जन्यस्य युखे गृह्णामीन्द्राय त्वा देवाव्यञ्जन्यस्य युखे गृह्णामीन्द्राग्निभ्यां त्वा देवाव्यञ्जन्यस्य युखे गृह्णामीन्द्रावरुणाभ्यां त्वा देवाव्यञ्जन्यस्य युखे गृह्णामीन्द्रा बृहस्पतिभ्यां त्वा देवाव्यञ्जन्यस्य युखे गृह्णामीन्द्र विष्णुभ्यां त्वा देवाव्यञ्जन्यस्य युखे गृह्णामि मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वैश्वा नरमृत आजातमग्निं कविघ्नुसम्राजमतिथिञ्जनाना मासन्ना पात्रं जनयन्त देवाः
उपयाम गृहीतो सिद्ध्रुवो सिद्ध्रुवक्षितध्रुवाणान् ध्रुवतमोच्युतान् मच्युतक्षितम एकतेजो निर्वैश्वानरायत्वा ध्रुवन् ध्रुवेण मनसा वाचासो मम वनयामि अथा न इन्द्र इद्विषो सपत्नाः समनसस्वरत जस्ते द्रप्सस्कन्दति जस्ते अग्नुशग्रावच्युतो धिखणयोरूपस्थात् अध्वर्योर्वापरिवाजाः पवित्रात्तन्ते जुहोमि मनसा वखट्कृतगुस्वाहा देवानामुत्क्रमणमसि प्राणाय मे वर्चोदा वर्चसे पवस्वव्यानाय मे वर्चोदा वर्चसे दानाय मे वर्चोदा वर्चसे पवस्ववाचे मे वर्चोदा वर्चसे पवस्वक्रतु दक्षाभ्यां मे वर्चोदा वर्चसे पवस्वश्रोत्र यमे वर्चोदा वर्चसे पवस्वचक्षुर्भ्यां मे वर्चोदसौ वर्चसे पवेथामात्मने मे वर्चोदा वर्चसे पवस्वौजसे मे वर्चोदा वर्चसे पवस्वायुखे मे वर्चोदा वर्चसे पवस्वविश्वाभ्यो मे प्रजाभ्यो वर्चो दसौ वर्चसे पवेथाम् कोशिकतमोऽसि कस्यासि को नामासि यस्य ते नामा मन्महि जन्त्वा सोमेनातितृपाम् भूर्भुवः स्वः सुप्रजाः प्रजाभिः स्याग्मुषु वीरो वीरैः सुपोखः पोखैः उपयाम गृहीतोऽसि मधवेत्वोपयामगृहीतोऽसि माधवायत्वोपयामगृहीतोऽसि शुक्रायत्वोपयामगृहीतोऽसि शुचयत्वोपयामगृहीतोऽसि नभसेत्वोपयामगृहीतोऽसि नभस्यायत्वोपयामगृहीतोऽसि खेत्वोपयामगृहीतोऽस्यूर्जेत्वोपयामगृहीतोऽसि सहसेत्वोपयामगृहीतोऽसि सहस्यायत्वोपयामगृहीतोऽसि तपसेत्वोपयामगृहीतोऽसि तपस्यायत्वोपयामगृहीतोऽस्यग्मुहसस्पतयेत्वा इन्द्राग्नि आगतग्नु सूतङ्गिर्भिर्नभोवरेण्यम् अस्य पातं धियेखिता उपयामगृहीतोऽसीन्द्राग्निभ्यां त्वैखतेजो निरिन्द्राग्निभ्यां त्वा आघाजे अग्निमिन्धते स्त्रीणन्ति बर्हिरानुखक जेखामिन्द्रो जुवासखा उपयामगृहीतोऽसि विश्वेभ्यस्तोऽसि महेन्द्र यत्त्वै उपयामगृहीतोऽसि तोऽस्यग्नीन्द्राभ्यां त्वयि खतेजो निरग्नीन्द्राभ्यां त्वा ओमासश्च रेखणी धृतो विश्वे देवास आगत दाश्वाग्नुसो दाशुखः सुतम् उपयामगृहीतोऽसि विश्वेभ्यस्त्वा देवेभ्य एकतेजो निर्विश्वेभ्यस्त्वा देवेभ्यः विश्वे देवास आगत शृणुताम इमग्नु हवम् एदम्बरेहिर्निखीदत उपयामगृहीतोऽसि विश्वेभ्यस्त्वा देवेभ्य एकतेजो निर्विश्वेभ्यस्त्वा देवेभ्यः इन्द्रम विश्वे देवास आगत शृणुता म इमग्नु हवम् एदम्बरेहिर्निखीदत उपयामगृहीतोऽसि विश्वेभ्यस्त्वा देवेभ्य एकतेजो निर्विश्वेभ्यस्त्वा देवेभ्यः इन्द्रमरुत्व इह पाहि सोमञ्जथा शार्जाते अपि वाह सूतस्य तव प्रणीति तव शूरशर्मन्ना विवासन्ति कवयाः सुयज्ञाः
उपयाम गृहीतोऽसीन्द्र यत्वा मरुत्वत एकतेजो निरिन्द्रायत्वा मरुत्वते मरुत्वन्तं वृषभं वा वृधानमकवारिन्दिव्यगुंशासमिन्द्रं विश्वासाहमवसे नूतनायोग्रगुं सहोदामिह तद्गुहुवेम उपयाम गृहीतोऽसीन्द्र यत्वा मरुत्वत एकतेजो निरिन्द्रायत्वा मरुत्वते उपयाम गृहीतोऽसि मरुतान् पौजसे सजोखा इन्द्र सगणो मरुद्भिः सोमं पिबवृत्रः शूरविद्वान् जहि शत्रूरपवृधो नुदस्वाथा भयं कृणुहि विश्वतो नः उपयाम गृहीतोऽसीन्द्रायत्वा मरुत्वत एकतेजो निरिन्द्रायत्वा मरुत्वते मरुत्वां इन्द्रवृषभोरणाय पिबासो ममनुक्वधं मदाय आसिञ्चयत्वा मरुत्वत एकतेजो निरिन्द्रायत्वा मरुत्वते महां इन्द्रो नृवदाचरे खणिप्रा उतद्विवरेहा अमीनाः सहोभिः अस्मद्दृग्वा वृधे वीर्यायोरुः प्रेथुः सुकृताः कर्तृभिर्भूत उपयाम गृहीतोऽसि महेन्द्रायत्वैकतेजो निर्महेन्द्रायत्वा महां इन्द्रो च ओजसा पर्जन्यो वृष्टिमां इव स्तोमैर्वत्सस्य वावृधे उपयाम गृहीतोऽस्थोऽसि महेन्द्रायत्वैकतेजो उपयाम गृहीतोऽसि महेन्द्रायत्वैकतेजो निर्महेन्द्रायत्वा उदुत्यञ्जातवेदसन्देवं वहन्ति केतवः दृशे विश्वाय सूर्यग्स्वाहा चित्रं देवानामुदगादनीकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तस्थुखश्च स्वाहा अग्नेन यशुपथाराये अस्मान् विश्वानि देववयुना निविद्वान्न जूयोध्यस्मज्जुहुराणमेनो भूयिष्ठान्ते नम उक्तिं विधेम स्वाहा अयन्नो अग्निर्वरिवस्कृणोत्वयं मेधः उर एतु प्रभिन्दन्न अयं वाजाञ्जयतु वाजसातावयग्ं शत्रूञ्जयतु जह्रेखा नः स्वाहा रूपेण वो रूपमभ्यागान्तुथो वो विश्ववेदाभिभजतु रेतस्य पथा प्रेतचन्द्रदक्षिणाभ्यस्वाहा पश्यभ्यन्तरिक्षं ज्योतस्वसदस्यैः ब्राह्मणमद्य विधेयं पितृमन्तं पैतृमत्यं रेखिमा रेखे यज्ञो सुधातु दक्षिणम् अस्मद्राता देवत्रा गच्छत प्रदातारमाविशत अग्नये त्वा जुष्ट अग्नये त्वा मह्यं वरुणो ददातु सो मृतत्वमशीयायुर्दात्र धीमयो मह्यं प्रतिग्रहीत्रे रुद्राय त्वा मह्यं वरुणो ददातु सो मृतत्वमशी यप्राणो दात्र धिवयो मह्यं प्रतिग्रहीत्रे बृहस्पतये त्वा मह्यं वरुणो ददातु सो मृतत्वमशी यत्वग्दात्र धीमयो मह्यं प्रतिग्रहीत्रे जमाय त्वा मह्यं वरुणो ददातु सो मृतत्वमशी यः यो दात्र धिवयो मह्यं प्रतिग्रहीत्रे कोदात् कस्मा अदात् कामोदात् कामायादात कामो दाता कामः प्रतिग्रहीता कामैतत्ते हरिः ॐ उपयाम गृहीतोऽस्याद्येभ्यस्त्वा विष्ण उरुगायैखते सोमस्तगुं रक्षस्व मात्वादभन्न कदाचन स्तरीरसिनेन्द्र षष्ठसि दाशुखे
उपोपेन्नुमघवन् भूय इन्नुते दानन्देवस्य पृच्यत आदित्येभ्यस्त्वा कदाचन प्रयुच्छ्युभे निपासि जन्मनि तुरीयादित्यसवनन्त इन्द्रियमा तस्थावमृतं दिव्यादित्येभ्यस्त्वा यज्ञो देवानां प्रत्येति सुम्नमादित्यासो भवता मृडयन्ताः आवोर्वाचि सुमतिर्वृत्त्यादग्निहोश्चित्यावरिवो वित्तरा सदादित्येभ्यस्त्वा विवस्वन्नादित्यैखते सोमपीठस्तस्मिन्मत्स्व श्रोतस्मै नरो वचसे दधात न जदा शीर्दादम्पतिवामश्नुताः पुमान् पुत्रो जायते विन्दते वस्वधा विश्वाः रप एधते गृहे वाममद्य सवितर्वाममुष्वो दिवे दिवे वाममस्मभ्यग्नु सावीः वामस्य हिक्षयस्य देवभूरे रयाधियाव्वामभाजाः स्याम उपयाम गृहीतोऽसि सावित्रो सि च नोधाश्च नोधा असि च नो मयि धेहि जिन्वजन्यपतिं भगाय देवाय त्वा सवित्रे उपयाम गृहीतोऽसि सुशर्म सि सुप्रतिष्ठानो बृहदुक्षाय नमः विश्वेभ्यस्त्वा देवेभ्य एकतेजो निर्विश्वेभ्यस्त्वा देवेभ्यः उपयाम गृहीतोऽसि बृहस्पतिसुतस्य देवसो मत इन्दुरिन्द्रियावताः पत्नीवतो ग्रहां हृद्यासम् अहं परस्तादहमवस्ताद्यदन्तरिक्षं तदु मे पिता भूत अहग्सूर्यमुभयतो ददर्शाहं देवानां परमं गुहाजत अग्ना पत्नीवंसजुर्देवे नत्वष्ट्रा सोमं पिब स्वाहा प्रजापतिर्वृखासिरेतो धारेतो मयिधे प्रजापतेस्ते वृष्णोरेतो धसोरेतो धामशीय उपयाम गृहीतोऽसि हरिरसिहा प्रियोजनो हरिभ्यां त्वा अर्जोद्धानास्थसह सोमा इन्द्राय जस्ते अश्वस निर्भक्षो योगो स निस्तस्य त इष्टयजुखस्तु तस्तु जस्ते अश्वस निर्भक्षो योगो स निस्तस्य त इष्टयजुखस्तु तस्तु मस्य शस्तोक्थस्योपहूतस्योपहूतो भक्षयामि जस्ते अश्वस निर्भक्षो योगो स निस्तस्य त इष्टयजुखस्तु तस्तु मस्य शस्तोक्थस्योपहूतस्योपहूतो भक्षयामि देवक्रेतस्यै न सो वयजनमसि मनुष्यक्रेतस्यै न सो वयजनमसि पित्रे क्रेतस्यै न सो वयजनमस्यात्मक्रेतस्यै न सो वयजनमस्ये न स ए न सो वयजनमसि जच्चाहमेनो विद्वांश्चकार जच्चा विद्वांस्तस्य सर्वस्यै न सो वयजनमसि संवृच्चसा पयसा सन्तनूभिरगन्महि मनसा सग्नो शिवेन कष्टासु दत्रो विदधातुरायो नुमाष्टु तन्वो जद्विलिष्टं समिन्द्रणो मनसानेखिगोभिः सग्नो सूरिभिर्मघवन्सग्स्वस्त्या संब्रह्मणा देवकृतञ्जदस्ति सन्देवानाग्सुमतौ यज्ञियानाग्स्वाहा संवर्चसा पयसा सन्तनूभिरगन्महि मनसा सग्नो शिवेन कष्टासु दत्रो विदधातुरायो नुमाष्टु तन्वो जद्विलिष्टं
धातारातिः सवितेदञ्जुखन्तां प्रजापतिर्निधिपा देवो अग्निः त्वष्टाविष्णुः प्रजया सद्गुरराणा यजमान यद्रविणं दधात स्वाहा सुगावो देवाः सदना अकर्मज आजग्मेदग् सवनञ्जुखाणाः भरमाणा वहमाना हविगुह्यस्मे तत्तवसवो वसु निस्वाहा जाँ आवह उषतो देवदेवांस्तान् प्रेरयस्वे अग्ने सधस्थे जक्षिवाग्गुंसाः पपिवाग्गुंसश्च विश्वे सुङ्घर्मग्स्वरा तिष्ठतानुस्वाहा वयग्गुंहित्वा प्रयति यज्ञे अस्मिन्नग्ने होतारमवृणीमहीह रेधगया रेधगूता शमिष्ठाः प्रजानन्यज्ञमुपया हि विद्वान् स्वाहा देवा गातु विदो गातुं विद्वा गातुमित मनसस्पत इमं देव यज्ञस्वाहा वातेधाः जज्ञं गच्छ यज्ञपतिं गच्छ स्वाञ्जोनिं गच्छ स्वाहा एखते यज्ञो यज्ञपते सह सूक्तवाकाः सर्ववीरस्तञ्जुखस्व स्वाहा माहिर्भूर्मा प्रेदाकुः ऊर्गुंहि राजा वरुणश्चकार सूर्य यपन्था मन्वेतवा उ अपदे पादा प्रतिधातवे करुतापवक्ता हृदया विधश्चित नमो वरुणायाभिष्ठितो वरुणस्य पाशाः अग्नेरनीकमप आविवेशापान्नपात् प्रतिरक्षन्न सूर्यं दमे दमे समिधं यक्षग्ने प्रतिते जिह्वाघृतमुच्चरण्यस्वाहा समुद्रे ते हृदयमप्स्वन्तः सन्त्वाभिषन्त्वोखधीरुतापाः यज्ञस्य त्वा यज्ञपते सूक्तोक्तौ नमो वाक्ये विधेम यत्स्वाहा देवीराप एखपो गर्भस्तग्गुं सुप्रीतग्गुं सुभृतं बिभृत देवसो मयिखते लोकस्तस्मिन् छञ्चवक्ष्व परिचवक्ष्व एजतु दशमास्यो गर्भो अवभेदनिचुं पुणनिचे रुरसिनिचुं पुनः अवदेवैर्देवकृतमेनो यासिखमवमर्त्यैर्मर्त्यकृतं उरुराब्नो देवरिखस्पाहि देवानाग्नुसमिदसि एजतु दशमास्यो गर्भो जरायुणा सह यथायं वायुरेजति यथा समुद्र एजति एवायं दशमास्यो अस्रज्जरायुणा सह यस्यैते जन्यो गर्भो यस्यै योनिर्हिरण्यै अङ्गान्यहृता यस्य तं मात्रा समजीगमग्स्वाहा उरुदुस्मो विकुरूप इन्दुरन् कर्महिमानमानञ्जधीराः एकपदीन् द्विपदीन् त्रिपदीन् चतुःपदीमष्टापदीं भुवना नुप्रथन्ताग्स्वाहा मरुतो यस्य क्षये पाथादिवो विमहसाः ससुगोपातमो जनाः महिद्यौः पृथिवी च न इमं यज्ञं मिमिक्षताम् पिप्रेतान्नो भरीमभिः आतिष्ठवृत्रहन्रथञ्जुक्ता ते ब्रह्मणा हरि अर्वाचीनग्गुं सुते मनोग्रावा क्रेणोतु वग्नुना उपयामगृहीतोऽसीन्द्रायत्वा खोडशिन एखतेजो निरिन्द्रायत्वा खोडशिने जुक्ष्वाहिकेशिना हरिब्रेखणा कक्षिप्रा अथान इन्द्रसोमपा गिरामु अथान इन्द्रसोमपा गिरामुपश्रुतिञ्चर उपयामगृहीतोऽसीन्द्रायत्वा खोडशिन एखतेजो निरिन्द्रायत्वा खोडशिने
इन्द्रमिद्धरिवहतो प्रतिधृष्टशवसम् रेखीणाञ्च स्तुतिरूपजन्यञ्च मानुखाणाम् उपयामगृहीतोऽसीन्द्रायत्वा खोडशिन एकतेजो निरिन्द्रायत्वा खोडशिने यस्मान्न जातः परो अन्यो अस्ति च आविवे यस्मान्न जातः परो अन्यो अस्ति च आविवेश भुवना यस्मान्न जातः परो अन्यो अस्ति च विवेश भुवनानि विश्वा यस्मान्न जातः परो अन्यो अस्ति च विवेश भुवनानि विश्वा प्रजापतिः प्रजया सगुरराणस्त्रीणि ज्योतिगुंखि स च ते सखोडशि इन्द्रश्च सम्राड्वरुणश्च जातौ ते भक्षं चक्रतुरग्र एतं तयोरहमनुभक्षं भक्षया मिवाग्देवी जुखाण सोमस्य तृप्यतु सह प्राणेन स्वाहा अग्ने पवस्वस्वपा अस्मे वर्चाः सुवीर्यं दधद्रयिं मयि पोखम् उपयामगृहीतोऽस्यग्नये त्वावर्चस एकतेजो निरग्नयेत्वावर्चसे अग्ने वर्चस्विन् वर्चस्वांस्त्वं देवेक्वसि वर्चस्वा नहं मनुख्ये खुभूयासम्। स्वर पे ध्यान देके बोलना। उत्तिष्ठन्नो जसा सह पीत्वी शिप्रे अवेपयाः सोममिन्द्र च मूसुतम् उपयामगृहीतोऽसीन्द्रायत्पौजस एकतेजो निरिन्द्रायत्पौजसे इन्द्रौ जिष्ठौ जिष्ठस्त्वं देवेक्ष्योजिष्ठोऽहं मनुख्ये भूयासम् अदृश्रमस्य केतवो वीरश्मयो जनां अनु भ्राजन्तो अग्नयो यथा उपयामगृहीतोऽसि सूर्यायत्वाभ्राजायै खतेजोनिः सूर्यायत्वाभ्राजाय सूर्यभ्राजिष्ठभ्राजिष्ठस्त्वं देवेक्ष्योजिष्ठोऽहं मनुख्ये भूयासम् उदुत्यञ्जातवेदसं देवं वहन्ति केतवः दृशे विश्वाय सूर्यम् उपयामगृहीतोऽसि सूर्यायत्वाभ्राजायै खतेजोनिः सूर्यायत्वाभ्राजाय आजिघ्रकलशं विज्ञात्वाद्विषन्त्विन्दवः पुनरुर्जा निवर्तस्व सा नः सहस्रन्धुक्षोरुधारा पयस्वती पुनर्म विशताद्रैः इडेरन्ते हव्ये काम्ये चन्द्रे ज्योते दीति सरस्वती महिविश्रुति एताते अग्न्ये नामानि देवेभ्यो मा सुकृतं ब्रूतात विन इन्द्रमृधो जहिनी चाजच्छ प्रेतन्यताः जो अस्मां अभिदा सत्यधरङ्गमयातमः उपयामगृहीतोऽसीन्द्रायत्वाविवृध एकतेजो निरिन्द्रायत्वाविमृधे वाचस्पतिं विश्वकर्माणमूतये मनोजुवं वाजे अद्याहुवेम स नो विश्वानि हवनानि जोखद्विश्वशम्भुरवसे साधुकर्मा उपयामगृहीतोऽसीन्द्रा यत्वा विश्वकर्मण एकतेजो निरिन्द्रा यत्वा विश्वकर्मणे विश्वकर्मन् हविखावर्धनेन त्राता रवीन्द्रमकृणोरवध्यम् तस्मै विशाः समनमन्तपूर्वी रयमुग्रो विहव्यो यथा सत
रूपयाम गृहीतोऽसीन्द्र यत्वा विश्वकर्मण एकतेजो निरिन्द्र यत्वा विश्वकर्मणे उपयाम गृहीतोऽस्यग्न यत्वा गायत्रीच्छन्दसं गृह्णामीन्द्र यत्वा त्रिष्टुच्छन्दसं गृह्णामि विश्वेभ्यः देवेभ्यो जगच्छन्दसं गृह्णाम्यनुष्टुप्तेऽभिगराः ग्रेशीनान्त्वा पद्मन्नाधूनोमि कुकूननानान्त्वा पद्मन्नाधूनोमि भन्दनानान्त्वा पद्मन्नाधूनोमि मदिन्तमानान्त्वा पद्मन्नाधूनोमि मधुन्तमानान्त्वा पद्मन्नाधूनोमि शुक्रन्त्वा शुक्र आधूनोम्यह्नो रूपे सूर्यस्य रश्मिखु ककुभग्रूप भस्य शुक्राः शुक्रस्य गाः यत्ते सोमादाभ्यन्नाम जाग्रेवि तस्मै त्वा गृह्णामि तस्मै ते सोम सोमाय स्वाहा उपयाम उषिक्त्वं देव माग्नेः प्रियं पाथोऽपि वशित्वं देव सोमेन्द्रस्य प्रियं पाथोऽपि यस्मत्सखात्वं देव सोम विश्वे खान् देवानां प्रियं पाथोऽपीः इहरतिरिहर मध्वमिह धृतिरिह स्वधृतिः स्वाहा उपसृजन् धरुणं मात्रे धरुणो मातरन्धयन् रायस्पोखमस्मासुदीधरत् स्वाहा सत्रस्य ऋद्धिरस्य गन्मज्योतिरमृता अभूम दिवं पृथिव्या अध्यारुहामाविदाम देवान् स्वर्ज्योतिः जुवन्तमिन्द्रा पर्वता पुरो युधाजो नः प्रेतन्यादपतन्तमिद्धतं वज्रेण तन्तमिद्धतम् दूरे चत्ता यच्छन् सद्गहनं यदि नक्षत अस्माकं शत्रून् परिशूरविश्वतो धर्मादरेखिष्टविश्वतः भूर्भुवः स्वहा सुप्रजाः प्रजाभिः स्याम सुवीराभिरैः सुपोखाः पोखैः पौरमेष्ठ्यभिधीताः प्रजापतिर्वाचि पौरमेष्ठ्यभिधीताः प्रजापतिर्वाचिव्या आराम से बोलना, स्वर पे ध्यान दे। पौरमेष्ठ्यभिधीताः प्रजापतिर्वाचिव्या प्रजापतिर्वा पे स्वर प्रजापतिर्वाचिव्या पौरमेष्ठ्यभिधीताः प्रजापतिर्वाचिव्या हृताय पौरमेष्ठ्यभिधीताः प्रजापतिर्वाचिव्या हृताय पौरमेष्ठ्यभिधीताः प्रजापतिर्वाचिव्या पौरमेष्ठ्यभिधीताः प्रजापतिर्वाचिव्या हृताय मन्धो अच्छेताः सविता सन्यां विश्वकर्म दीक्षायां पूखा सोमक्रयण्य मिन्द्रश्च मरुतश्चक्रया योपोत्थितो सुराः पण्यमानो मित्राः क्रीतो विष्णुः शिबिविष्ट उरावा सन्नो विष्णुर्नरन्धिखाः प्रोज्यमानः सोम आगतो वरुण आसन्द्याम सन्नोऽग्निराग्निध्र इन्द्रो हविर्धाने ह्रवोपाह्रियमाणो विश्वे देवा अग्नु सुखुन्युक्तो विष्णुराप्रीतपा आप्याज्यमानो जमः सूयमानो विष्णुः सम्भ्रियमाणो वायुः सम्भ्रियमाणो वायुः पूयमानः शुक्रः पूतः शुक्रः क्षीरश्रीर्मन्थि सक्तुश्रीर्विश्वे देवाश्चमसे
पुन्नीतो सूरे होमायोद्यतो रुद्रो हूयमानो वातोऽभ्यावृत्तो नृचक्षाः प्रोधिख्यातो भक्षो भक्ष्यमाणः पितरो नार शग्मुसाः सन्नः सिन्धुरवभेथायोद्यताः समुद्रोऽभ्यवह्रियमाणः सलिलः प्रप्लुतो जयोरोजसास्कभिता रजाग्मुषिवीर्जेभिर्वीरतमाशविष्ठा जापत्येते अप्रतीता सहोभिर्विष्णु अगन्वरुण पूर्वहूतौ देवान् दिवमगन्यज्ञस्ततो माद्रवीणमष्टुमनुख्यानन्तरिक्षमगन्यज्ञस्ततो माद्रवीणमष्टु पित्रेन् पृथिवीमगन्यज्ञस्ततो मष्टुजङ्कञ्च लोकमगन्यज्ञस्ततो मे भद्रमभूत देवान् दिवमगन्यज्ञस्ततो माद्रवीणमष्टुमनुख्यानन्तरिक्षमगन्यज्ञस्ततो माद्रवीणमष्टु पित्रेन् पृथिवीमगन्यज्ञस्ततो माद्रवीणमष्टु स्वर है यहाँ पे माद्रवीणमष्टुजङ्कञ्च लोकमगन्यज्ञस्ततो तो पे स्वर है ना यज्ञस्ततो मे भद्रमभूत चतुस्त्रिगुंशत्तन्तवो जेब्वितत्निरेज इमञ्जन्यग्स्वधया ददन्ते ते खाञ्छिन्नग्संवेतद्दधाम स्वाहा घर्मो अप्येतु देवान्न फिर से ते खाञ्छिन्नग्संवेतद्दधाम स्वाहा तद्दधामि स्वाहा घर्मो अप्येतु देवान्न यज्ञस्य दोहो वितताः पुरुत्रासो यज्ञस्य दोहो वितताः पुरुत्रासो अष्टधा दिवमन्वाततान् सजन्यधुक्ष्वमहिमे प्रजायाग्मुरायस्पोखं विश्वमा सजन्यधुक्ष्वमहिमे प्रजायाग्मुरा यस्पोखं सजन्यधुक्ष्वमहिमे प्रजायाग्मुरा प्रजायाग्मुरायस्पोखं विश्वमा युरस् सजन्यधुक्ष्वमहिमे प्रजायाग्मुरायस्पोखं सजन्यधुक्ष्वमहिमे प्रजायाग्मुरायस्पोखं सजन्यधुक्ष्वमहिमे प्रजायाग्मुरायस्पोखं विश्वमा युरषीय स्वाहा आपवस्व हिरण्यवदश्व वत्सोमवीरवत वाजङ्गो मन्तमा भरस्वाहा हरिः ॐ देवसविता